ବାରମ୍ବାର ଆମେ ନିଜକୁ ସଜାଉ, ବହୁତ ଦାମୀ ପୋଷାକ ଆମେ ପରିଧାନ କରୁ, ଆଉ ନିଜକୁ ଅତ୍ୟନ୍ତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଗଲା ବୋଲି ବୋଧ ହେଲା ପରେ ଆମେ ଘରୁ ବାହାରିଥାଉ। ଏଇଟା ବାହ୍ୟ ଚାକଚକ୍ୟ। ବାସ୍ତବିକ ମଣିଷ କେତେବେଳେ ସୁନ୍ଦର ଜଣାପଡ଼େ? ଯେତେବେଳେ ତାର ଭାଷା ବାହାରେ ତା ପାଟିରୁ। ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ମଣିଷ ସମାଜ ଆଗରେ ଛିଡ଼ା ହୁଏ, ସେ ଯେତେବେଳେ କିଛି କଥା କହିବାକୁ ଚାହେଁ, ତାର କଥାର ସଂଯୋଜନା ଭିତରେ ତାର ପ୍ରକୃତ ସ୍ତର କେତେ ପରିମାଣ ଅଛି ଲୋକେ ଆକଳନ କରନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ଆମର ଭାଷାକୁ ଯେତିକି ସଂଯମତାର ସହିତ ଆମେ ପ୍ରୟୋଗ କରିବା, ବ୍ୟବହାର କରିବା, ଯେତିକି ଆମେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଶିକ୍ଷା କରିବା, ସେତିକି ଆମେ ନିଜକୁ ଉଚ୍ଚ କୋଟିର ଏକ ସାମାଜିକ ମଣିଷ ଭାବରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ କରିପାରିବା। ତେଣୁ ଆମେ ଏହି ଭାଷାକୁ ଯେତେ ଦୃଢ଼ଭୂତ ଭାବରେ ଆମେ କହିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା, ସେତିକି ଉନ୍ନତ ମଣିଷ ହେଇପାରିବା। ଆମ କଥା କହିବା ଅନୁସାରେ ଆମର ସ୍ଥାନ ରହିଛି। ଆମ କଥାକୁ ଦେଖି ଲୋକେ ବସିବା ପାଇଁ କହିବେ, ଆମ କଥାକୁ ଶୁଣି ଲୋକେ ତଡ଼ିଦେବେ। ଏ ତଡ଼ିଦେବା ଆଉ ଆସନ ଦେବା, ଏଇଟା ଆମ ଭାଷା ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। ଯଦି ଆମ ଭାଷା ଉନ୍ନତ, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମର ରହିବ ମହତ। ତାହେଲେ ସେହି ଆଧାରରେ ମୁଁ ଏବେ ଗୋଟେ ବସିଲି କବିତାଟି ପଠନ କରିବି। କବିତାର ଶୀର୍ଷକ ହେଲା ନିଜେ ନିଜକେ ବଦଳ। କବିତାର ଶୀର୍ଷକ ହେଲା ନିଜେ ନିଜକେ ବଦଳ। अजा पड़ुचे सोर नाती बेपार नाती बुड़ला जाती विदेशर चलन आला मारी ताकर बुली जानवर के आमे लंचवा चुरी बांधना दाड़ी विदेशर लोग पहले कथा आमर लगे सब बेरके बता विदेशी सामान घेल और आमर जिनिस के खराब भावल भारत माँ के बढ़ा बारसी विदेशी अपन जे धरसी और पैंसी करे से कि न आमर देश अपन लास्टिंग निजे रेडमी के अपवान आजकल तो सबे पाठुआ पाठर बोले तो बड़ ठाकुआ पूरा पैंट पिंधले बोले धोती ढिला तो पिंधि नहीं जान पहला बोलबो पहले सामान गुना तो बढ़े दे कथा सामान गुना तो बढ़े दे कथा भाव व्यवहार भी स्वदेशी होता भाव व्यवहार भी स्वदेशी होता डैड दे बोली करी बापा डाकले मम्मीर बदला माँ कहले खिलखिले हंसु पिता आमर ई भारत माता आमर ई भारत माता घड़े छने कर सुख के देखी चाइना जिनिस की गल लटकी अरे घड़े छने कर सुख के देखी चाइना जिनिस की गल लटकी भारत माटी बोली छाती पिटले कि विदेशी कंपनी के जीवाट की जमाना तो बदली गला टका पैसा जहाँ कला जमाना तो बदली गला टका पैसा जहाँ कला परदेशी और दलाल है निजर देश के बुड़े देला झन झन करी करू क्रिया विदेशी जिनिस तो रहु दुरिया और झन झन करी करू क्रिया विदेशी जिनिस तो रहु दुरिया आमर जिनिस हमको सुन भारत माँ के कले निजर भारत मैट दिसबा केड़े उबागर सते हे जिमा आमे अखे अमर हे जिमा आमे अखे अमर।